कोरिया जिला मुख्यालय म स्थित अस्पताल द्वारा नगर पालिका क्षेत्र म खुलेआम स्वास्थ्य अभियान के धज्जी उड़ाए जात हे। उहें, प्रशासन कति ले करोड़ों रुपया ले निर्मित स्वास्थ्य अभियान के तहत एसएलआरएम सेंटर के निर्माण कराए गए हे, जेन ह महज शो पीस बन के रह गए हे। कोरिया के जिला अस्पताल ले निकले वाला अपशिष्ट पदार्थ, इंजेक्शन, निडल, मलहम पट्टी अउ शरीर के कटे-फटे अवशेष ला खुला म फेंके जात हे, जेकर ले पर्यावरण के संगे संग आसपास चरे वाला मवेशी मन ला एकर ले खतरा हे। नगर पालिका करती है तो मैं देखा हूँ कि कचरे की छंटाई होती है, उसका खाद बनता है, बाहर जाता है, उसका दुनिया भर की सामग्री बनती है। बड़े बैकुंठ नगर पालिका 40-40 लाख रुपए के आपके सामने में दिख रहा, दो-दो एसएलआरएम सेंटर बना के रखे हैं, उसका कोई उपयोग नहीं होता, कचरे को आग लगाते हैं। जबकि यहाँ अस्पताल का कचरा सड़ा, मलहम पट्टी, उनके शरीर के टूटे फूटे अंग, पूरे दुनिया भर का मवाद, लहूलुहान कपड़े लत्ते सब आके यहाँ फेंका जाता है, जिससे कि कई गौवंशों की मौत यहाँ हो चुकी है। 10 बार लिखित और कितने बार मौखिक शिकायत बोलने के बाद भी सीएमओ साहब को, बड़े अधिकारियों को यहाँ पर कुछ नहीं हो रहा है। जाता है, वो मूक बधिर जानवर खाते हैं, जिससे उनको काफी नुकसान होता है। ऐसे अपशिष्ट को हॉस्पिटल द्वारा एक ही जगह में रख के अपशिष्ट को नष्ट कर दिया जाए, जिससे पर्यावरण भी सुरक्षित रहे और मूक बधिर जानवरों को भी हानि ना हो। कई बार शिकायत करे के बाद भी प्रशासन के कोनो कार्यवाही नइ होए हे। कई बार शिकायत करे के बाद भी प्रशासन के कोनो कार्यवाही नइ होए हे अउ फेंके गए अपशिष्ट पदार्थ बगल ले ही बहे वाले गेज नदी म पूरा मलबा अउ कचरा बह के नदी म जाथे। कचरा डंपिंग एरिया के अगल-बगल म कोई तार के घेराव या बाउंड्री के निर्माण नइ होए हे। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता के रिपोर्ट।